देख ले, मैं तो ना मंगलसूत्र के जरिया म ना काखर से ज्यादा मया करथे, इसके ना मैं परीक्षा लेके देखत रहेंव। फेर ये तो ना पूरा उल्टा पुल्टा हो गे। देख ले, जेला शादी करके लाए रिहिसे, सात भांवर परा के लाए रिहिसे ना, ओला छोटे से मंगलसूत्र बर मार पीट के भगा दिस। अउ का पता, मोला त ना छोटे से पान ठेला ल उठा के लाए, महूं ल दो चार दिन रखही, ओकर बाद ना महूं ल भगा दिही। तेखर ले मैं एक काम करथों, मैं ना ए घर ले खुदे पैसा निकाल लेथों, ओकर बाद ना ए घर ले ना मैं खुदे चल जाहूं। अउ जइसे वो डोकरी डोकरा ह तेन वो दीदी काम बूता करवा के ए घर ले भगवाए हवे ना, तइसे ओमन ला ना इसने काम बूता करवाहूं, तब पता चलही कि ना दूसरइया बहू का चीज होथे। ए बुड्ढी! अई का बेटी, का वो? काय बेटी? और आपकी वो कहाँ है? कौन वो? Your husband. आई, हम नहीं पहिरन दाई पैंट। मैं पैंट की बात नहीं कर रही हूँ। तब? आपके बुड्ढे की बात कर रही हूँ। आई डोकरा वा? हाँ। हवे ना बेटी। बुलाइए उसे। बुलावां? हाँ। ए डोकरा! का होगे फुटहा टेपरा? बहू बलात हे वो। बहू बलात हे? हाँ वो। बहू बलात हे? बहू बलात हे। चल, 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 चल। ए डोकरा। ओए। मोला ना। हाँ। बहू ह बुड्ढी कथे। तोला बुड्ढी कथे वो? मोला गुड्डी कथे। हाँ। अउ तोला गुड्डा कथे। गऊ। गऊ। तो कोला उनी सीखेस कही वो? नहीं वो। नाचे उचे नहीं आवो। ले चल। चल। ले चल, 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 चल। अरे बुड्ढी वाले। आई बहुत बलात हे। आ गया, बताओ ला। ए बुड्ढी। काय बहू, काय? जाइए और जा करके ना मेरे लिए ना चेयर लेकर आइए। का चीज? जा करके मेरे लिए ना चेयर लेकर आइए। ए डोकरा! का होगे डोकरी? ते ह ना? हाँ। सीधा गंडई जा डोकरा। अच्छा। उहाँ ले ना। हाँ। आरा लेके लाबे। का लेके? आरा वा। आरा लेके? हाँ वो। ए बता रे बुलडोजर। काय वा? कोन भेजत हे? बहू भेजत हे। काखर बहू ए? गंगा के बहू ए। जाला, जाला। लाबो। चेयर के मतलब समझथस? काय बा? अंग्रेजी में चेयर। हैं? अउ छत्तीसगढ़ी में कुर्सी। सही बा। कुर्सी मंगात हे बहू ह। लाबो। जाला। काबर नी लाबो? या, या, लंबा बहू, लंबा लइका। लाबो वो, लाबो। ए बुड्ढी! काय बेटी, काय बा? ये आपके लिए नहीं है। मोर नो हे बा। ये मेरे लिए है। तोर बर हे बा। हाँ। तैं हा कुर्सी में बइठे के लायक नइ हस। कइसे बा? बेलायक हस तैं। सही बा। हाँ, ओमे बहू बइठी। बहू बइठी बा। अब एक काम कीजिए। काय? जाइए, जा करके ना मेरे लिए ना वाटर लेकर आइए। का चीज? जा करके मेरे लिए वाटर लेकर आइए। ए डोकरा! का डोकरी, का वो? बहू ना बा। हाँ। तैं सीधा गंडई जा डोकरा। अच्छा। अगर कहूँ तोला अद्धी पौवा नइ मिलही डोकरा। हाँ। सीधा बाटल लाबे हो। मैं हा? हाँ हो। ए बता रे थोंथो। काय भोंधो? कोन भेजत हे? बहू भेजत हे। काखर बहू ए? गंगा के बहू ए। बहू ए। जाला। ला। नइ लानस बा। वाटर के मतलब समझथस? काला कथे बा? अंग्रेजी में वाटर। हैं? अउ छत्तीसगढ़ी में पानी। पानी मंगात हे। सही बा? हौ। लाबो। जाला। काबर नइ लाबो? काबर नइ लाबो? या, या। लंबा बहू के लंबा लइका दाई। हम लाबो। ए दे बेटी। ला लिया? ला ले। अब एक काम कीजिए, जाइए, जा करके ना मेरे लिए ना लाइफ बॉय लेकर आइए। का कहे बेटी? जा करके मेरे लिए लाइफ बॉय लेकर आइए। ए डोकरा! का होगे वो? बहू ना बा। हाँ। मोला लाइट मार कथे वो। तोला लाइट मार कथे? हाँ वो। जा मार दे। मार दंव। मार दे लाइट। गोई मार। मार दे। ईमान। ईमान मार दे। छेरी कसम। जा मार। मारबो। स्टूपिड। डोकरा बा। ओए! मोला बहू ना। हाँ। पीपी खाबे का कथे वो? तोला पीपी खाबे का कथे वो? हाँ वो। स्टूपिड के मतलब समझथस? हाँ। स्टूपिड के मतलब तोला बैकूफ हस कहाथे बहू। सही बा? हव, ते बैकूफ हस। ए बुड्ढी, काय बेटी, कुछ समझती हो? नहीं समझन ना बेटी। लाइफबॉय के मतलब समझती हो? काय होथे बेटी? मैंने आपको नहाने वाली साबुन मंगाई थी। साबुन वा? हाँ। तब अइसने नहीं कहास बेटी। उसी का तो नाम है लाइफबॉय। हमर गांव में, हमर तबला वाले गांव में वो, या लंबा साबुन, या चाकर साबुन हवे ना बेटी, मैं लानत हूँ। ए दे बेटी। ला लिया? ला ले हँव। आपके यहाँ इतनी बड़ी बड़ी साबुन मिलती है? हाँ, मिलथे ना बेटी। अब साबुन ला लिया तो एक काम कीजिए, अब मुझे नहलाइए। हो नहीं गे। ए डोकरा बा। ए डोकरा! आवो। जा ना बहू ल नहवा दे। मैं हा? हाँ? ए बता रे। काय? तैं हा कहत हस कि बहू ल जा नहवा दे कहिके। हाँ। मैं हा बहू ल नहवाहूँ, गाँव बस्ती के मन देखही तो का कही वो? अई, का कही वो? ओकर ससुर हा अपन बहू ल नहवाथे कही। बने नहवाथे कही। बने नहवा। बने नहवाथे कही। त तैं नी नहवास वो? तोर लाय बहू आय नहीं वो। हाँ। जा नहवा। नहवाबो। काबर नी नहवाबो? या। हाँ। क्यों, क्यों, फदर, फदर, नहवाबो। जा नहवा, सेवा पाबे बने। नहाबे बेटी। हाँ। नहाबे वा। हाँ। खल खल ले नहाबे वा। हाँ। नहवाबो, काबर नी नहवाबो दाई? पचरी म बइठ के गोरी लदर लदर के नहाथस वो। पचरी म बइठ के गोरी लदर लदर के नहाथस वो। डउका घटोंधा ल छोड़ के, डउका घटोंधा ल छोड़ के, डउकी घटोंधा ले। पचरी म बइठ के गोरी, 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 पचरी म बइठ के गोरी। You mental! ए डोकरा बा! ओए! बहू मोला ना, हाँ। मैडम हस कथे वो। तोला मैडम हस कथे वो? आई मोला मैडम हस कथे वो। ये जाबे अब फेर बना के ला पढ़ाबे वो। हाँ, जाहूँ। सबले पहिली तोला पढ़ाहूँ डोकरा। मोला पढ़ाबे? हाँ। मेंटल के मतलब समझथस? काला कथे वो? हाँ? काला कथे? मेंटल के मतलब हाथे तोला पूरा पागल। सही बा। पागल हस तैं पूरा। सही बा। हव। ए बुड्ढी! काय बेटी, काय बा? आपको कुछ काम ठीक ढंग से नहीं आ रही है। आथे ना बेटी। नहीं आ रही है। एक काम कीजिए। काय? ये मेरे कुछ कपड़े हैं, जाइए और जाकर के ना इसे धो कर लाइए। मोर करम नी फाड़ दिस बिहाता। ए डोकरा बा! ओए! का हो गो? जा ना बहू कपड़ा ल कांस दे। मैं हा? ए बता रे पोतना। काय रे मोर घर लिपनी? कोन भेजथे? बहू भेजथे। काखर बहू ए? अपना बहू है। अपना बहू ए। जा ला धो के। नहीं जास वा? तोर लाय बहू आय नहीं। आय। हाँ, जा धो। धोबो। हाँ, जा धो। काबर नी धोबो? फदरा, फदरा, जाबो। अरे जा। जाबो, कपड़ा धर। तभो ये कोन से कंपनी के कपड़ा होही दाई? तुंहर बहू मन पहिरथे अइसने वा? हमर बहू पहिरथे। फेर हम नी जानन दाई कभू। बरोबर पोलखा ल नी जानन तेन काला जानबो। बने हे दाई, हमर बहू सहर ले आहे वो। सहरिया बहू मन के कट अलग रथे दाई। अउ ये काय? काय कथे रे? स्टॉप रे। हम तो बिल्कुल स्टॉप हो जाबो। सहरिया मन के कट अलग रथे दाई। गोई मान, तुंहर बहू मन नी पहिरे वो। ए गंगा के बहू के कपड़ा ए। काट डरेंव दाई, लेगहूं अब वो। ए डोकरा। का हो गयो? इकड़े आला रे भाऊ। काय? जा ना सुखो दे कपड़ा ला। कपड़ा ला? हाँ ओ। ते धो के लाहेस नहीं। हाँ? ते धो के लाहे, जा सुखो कपड़ा ला। त ते नी सुखोस वो? मैं छियो नहीं। गोई मान कथा। ईमान। छेरी के पूछी के कसम कथा। ते सुखो काबे नहीं लो। सुखोबो। हाँ, जा सुखो। हम सुखोबो वो। ए बुड्ढी। काय बेटी, काय बा? अब एक काम कीजिए, जाइए और जा करके ना मेरे लिए कॉफी लेकर आइए। ए डोकरा! ओए! त सीधा किराना दुकान जा डोकरा। काबर? मैं केहेंव ना। का केहे? हमर बहू शहर ले आए, एकदम पढ़े लिखे हे डोकरा। हाँ। तैं 10 रुपया के कॉफी। हाँ। अउ 5 रुपया के पेन लेके लाबे। ए हाँ। हाँ। ए बता रे सुसनखा। काय रे मोर रावण? कोन भेजत हे? बहू भेजत हे। काखर बहू ए? ए श्रीमती के बहू ए। चला। दाई। चला। भगवान कसम बाबा, कहूँ चिराय के होतिस त दू कुटका चिरा जातिस। इही ए जेन सहे ल जाने ददा। लाबो। ओ मेर बोरो प्लस नी लगा दूँ मैं वो। ले, ये बोरो प्लस लगावत हे। काफी के मतलब समझथस? नी जानो डोकरा। हाँ? हाँ। अंग्रेजी में काफी। हाँ? अउ छत्तीसगढ़ी में चाय। चाय मंगाथे बा? चाय मंगाथे बहू ह। गोई मान। ईमान। लाबो। चला। काबर नी लाबो? चला। हमर बहू ए, हम लाबो। ए ले बेटी। ला लिया? हाँ बेटी। और इसे किस में बनाई हो? आई गैस में बा। कौन सी गैस? गोबर गैस में। और इसमें क्या डाली हो? डाले हन ना बेटी, चीनी डाले हन, वो शक्कर डाले हन। तो फिर पी लो इसे। पी ले, गटक ले। मैं केहेंव ना, मैं पक्का केहेंव, बहू उल्टी करी तहाँ जान ले, पेट म लइका सचर गे। हम रमेश ला रहेन, जहाँ रमेश हमर पेट म सचरिस, भक्का भक उल्टी होय हमला। भक उल्टी करे हस, वो उल्टी नहीं करत हे रे। ताको। तै चाय बनाए हवस। हैं? चाय बनाए हस, चाय पत्ती ल जादा कर देस, करू हवय। सही बा। एखर सेती चाय लो फेंकत हे। मैं कहत रहेंव बहू हा गर्भवती हो गे का। हाँ। कहत रहेंव। ए बुड्ढी। काय बेटी, काय? आपसे कुछ काम ठीक ढंग से नहीं हो रही है। कैसे बा? एक काम कीजिए, मुझे है ना 50,000 पैसे दीजिए। ए डोकरा! ओए! मैं जानत रहेंव डोकरा। का बा? मैं पक्का जानत रहेंव। काला जानत रहे? बहू पेट म लइका सचर गे। हाँ। बहू 50,000 पैसा मांगत हे सोनोग्राफ कराए बर। अच्छा। दे पैसा। मैं हा? ते हा। मैं तोला कहाँ के पैसा दूहूँ? अई ते नी धरे डोकरा। कोन हा धरे हे? नी धरे सो। तोर लाए बहू आए नहीं वो हा। आए। वो 50 मांगत हे, ते कतको मांगत दे ओला। देबो। 50 के जगह म लाख घलक दे ओला। देबो, काबर नी देबो? 15 साल के बाद फूल फूलत हे दाई हमर घर म। एक घाव का हम 17 बेर चेक करवाही देबो। हम देबो पैसा। ला जा दे। बेटी। हाँ, क्या है? अब एला कैसे करबे ते हो? इस पैसे से? हैं? मैं यहाँ से है ना सीधा नांदगांव जाऊंगी और वहाँ के फाइव स्टार होटल से है ना कॉफी पी कर आऊंगी। ए डोकरा! वो! बहू कॉफी पिये ल जाहूं कथे वो। हाँ? कॉफी पिये ल जाहूं कथे। कहाँ हो? आई, वा नांदगांव के हाँ। फाइव स्टार होटल में जाहूं कथे वो। बहू हो? हाँ वो। बहू हो, वइसे नहीं कहत होही वो। त काय कथे वो? ओहा पाइप निकाले ल जाहूं कहत होही। हाँ, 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 वइसनेच किहिस डोकरा। मैं सीधा नांदगांव जाहूं। हाँ। उहाँ पाइप निकाल के लाहूं कथे वो। ए बता। काय ए? बहू ह नांदगांव जाही। हैं? उहाँ ले पाइप लाही। लाही। अउ पाइप ला खन के गड़ियाबो। गड़ियाबो। ओकर सन में तहूं ला खन के गड़ियाहूं मैं। मैं का करों दाई? ए डहरा। ते मोला लेगबे? भगवान कसम चल दूं मैं, दरार गे ओखर दुख में। बहू ह पाइप ले नी जात हे। तब? बहू ल ते 50,000 पैसा दे हवस। हैं? तैं घर में खाना बनाथस। हाँ। तोर हाथ के खाना पीना ह नहीं मिठाय ओला। सही बा। हव, इही छात में गोबर कचरा करथस। हैं? तोर हाथ ढंग से धोवाय नहीं रहे। एखर सेती तोर हाथ के खाना नहीं खांव कहिके ना, नांदगांव जाही। नांदगांव में जाके वो खाना खाही, चाय पीही, नाश्ता करही। सही बा। हव। हमू जाबो बहू सन। तहू जाबे? हव। अब ये घर के बुता ल कोन करही? ते करबे। अच्छा, मैं करहूं? हैं। चल रहा। चल, मोला इतना पैसा के जरूरत रिहिस हवय अउ मोला इतना पैसा मिल गे। फेर चल, जेन मोर पति, जेन मोला ए घर में लाय रिहिस हे ना, उहू ला ए घर से जाते जात हे ना, एक सबक सिखाते हंव जा। ए जी, सुनते हो? फेर का होगे तोला, का होगे? मैं अब इस घर में है ना, रहना नहीं चाहती। काय परेशानी आगे? इस छोटी सी घर में है ना, मेरी दम घुट रही है। अच्छा, इहाँ दम घुटत हे? हाँ। त चल, खैरागढ़ में रहिबो। किसके साथ? आपके साथ? हाँ। आपके साथ तो मैं एक पल भी रहना नहीं चाहती। अइसे मोर में काय परेशानी हे, तेमे तें एक पल रहना नहीं चाहत हस? गलती तो आपकी ये है कि आपने जिसे शादी करके लाए थे, सात भंवर परा करके लाए थे ना, उसे तो छोटी सी मंगलसूत्र के लिए मारपीट करके भगा दिए। और क्या पता, मुझे तो छोटी सी पांठला से उठा करके लाए हो, मुझे भी दो चार दिन रखोगे, उसके बाद मुझे भी भगा दोगे। नहीं, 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 तोला भगाए मारे बर नहीं लाए हों, तोला रखे बर लाए हों। इसकी तो कोई गारंटी नहीं है। त एखर मतलब तेहा रहना नहीं चाहत हाँ, मैं रहना ही नहीं चाहती। त रहना नहीं चाहत हस, त ओखर तो कोई दवाच नहीं है। तो सुनो, हाँ। मैं इस घर से जाते जाते है ना, आपको एक तोहफा देना चाहती हूँ। अच्छा, तोहफा भी देबे? हाँ। त मैं तोहफा ले बर तैयार हूँ। तो आप तोहफा लेने के लिए तैयार हो? बिल्कुल तैयार हूँ। अलविदा। और ये रही आपकी। बदनाम होगे गोरी वो, तोर मया म पगली बदनाम होगे वो। बदनाम होगे गोरी वो, बदनाम होगे गोरी वो, तोरे मया म पगली बदनाम होगे वो, तोरे मया म पगली बदनाम होगे वो। मन तो करथे डूब जातेंव ये बोतल के शराब मा। तोर छोड़ मोरो कोनो नइ हे ए दुनिया संसार मा। ओ, मन तो करथे डूब जातेंव ये बोतल के शराब मा। तोर छोड़ मोरो कोनो नइ हे ए दुनिया संसार मा। जिव के काल होगे गोरी वो, जिव के काल होगे गोरी वो। तोरे मया म पगली बदनाम होगे वो। तोरे मया म पगली बदनाम होगे वो। तोरे मया म पगली बदनाम होगे वो। अइसे मैं का गलती करे हों खुशबू, ते में मोला अतका बड़े सजा देवत हस? गलती तो आपने की है ना, इसकी सजा तो आपको मिलेगी। वो कहावत सुने हो ना, जैसी करनी वैसी। मोला छोड़ के मत जा खुशबू, मोला छोड़ के मत जा खुशबू, मोला मोला छोड़ के मत जा खुशबू। मोला का होगे, काबर रोथस रे? आ गेस खुशबू। ये अंधरा के आँखी फूट गे होही। दाई ला का होगे खुशबू? ए रमेश। दाई। का होगे बेटा, काबर रोथस रे? खुशबू भाग गे दाई। का? खुशबू भाग गे दाई। हैं? तेखर बर रोथस ते रे? कस के मार पीट के भाग गे दाई। हैं? सुनत हस बेटा? हाँ दाई। पाँव रही बेटा, त पनही के दुकाल नइ हे रे। भगइया भाग जाय, तेखर बर रोबे ते रे। हाँ दाई। ए डोकरी के रहत ले चिंता नइ हे बेटा, बहू के लाइन लगा दिही। वइसन वइसन बहू हम खखोरी म चपक के रेंगथन बेटा। हाँ दाई। चल घर डहर। तेखर बर रोवत हे।